बोली रे गम के गीत गावती चाली, और बादल गीत नकल कोन्या। अरे मैं गाऊं तू सुणता जाइए, बिन करतब के फल कोन्या। ओ बिन करतब के फल कोन्या। गम के गीत गावती चाली, बादल गीत नकल कोन्या। मैं गाऊं तू सुणता जाइए, बिन करतब के फल कोन्या, बिन करतब के फल कोन्या। ये गम के गीत गावती चाली, बादल गीत नकल कोन्या। मैं गाऊं तू सुणता जाइए, बिन करतब के फल कोन्या। 100 रुपए का सम्मान आदरणीय हनुमान नेता जी इस जोशीली बात पर खुश होकर दे रहे हैं। बार बार धन्यवाद। क्या लिखा पहली बात में भला? अरे रजपूती का ऊंचा झंडा, रजपूती का ऊंचा झंडा, घणी शर्म से झुक्या हुया। मन में मैल मलाल करे ना, एक शेर पिंजरे रुक्या हुया। ओ मन में मैल मलाल करे, एक शेर पिंजरे रुक्या हुया। अरे मुंह से बोल लिकड़ता कोन्या, हाँ। चित चिंता में फुक्या हुया। कदे बात का शोर करे मेरा, बोल समझिए तू रुक्या हुया। कदे बात का शोर करे मेरा, बोल समझिए रुक्या हुया। ओ गम से हिरदा हे रे रे रे, हे रे रे। गम से हिरदा फुक्या हुया। मेरी धरती का मतल कोन्या, मैं गाऊं तू सुणता जाइए, बिन करतब के फल कोन्या, बिन करतब के फल कोन्या। ओ बादल, ऐसा कोई नहीं जो आज अलाउद्दीन खिलजी का जंग ओट ले। सिर्फ तू है और तेरी भी घुड़चढ़ी हो रही हो, कहूं तो कहूं कैसे। आंसू अंदर के अंदर जाने लगे। हमारे आदरणीय बाबूजी, 101 रुपए का सम्मान, बार बार धन्यवाद। न्यू बोली, तेरी शरण में आगी बादल, हाँ। तेरी शरण में आगी बादल, घणी रुआया बंद कर ले, रण में चल या शादी कर, तू एक बात पसंद कर ले। ओ रण में चल या शादी कर लूं, एक बात पसंद कर ले। तू अगर शान चाहवे हिंदुओं की, हाँ। लड़ने का प्रबंध कर ले। जो कायरता दौड़ गई, उस खिलजी से संबंध कर ले। ओ जो कायरता दौड़ गई, उस खिलजी से संबंध कर ले। अरे मर्यादा ने हे रे रे रे। हाँ। मर्यादा ने भंग कर ले जो तेरी भुजा में बल कोन्या। ओ मैं गाऊं तू सुणता जाइए, बिन करतब के फल कोन्या, बिन करतब के फल कोन्या। बहुत धन्यवाद। बहुत अच्छे। आवाज बिल्कुल क्लियर। तीन कदम पीछे हटा, सिर्फ तीन कदम। आज समझ गई कि अब बादल को बात बताने का सही मौका है। माता निर्माता भवती, औरतों के गीत लिखने वाला आपको कोई मिला नहीं होगा। जगत जननी है, साथ के साथ अपना गीत भी गाती रही और बादल को संदेश भी पहुंचाती रही। क्या संदेश? जैसे ही बादल की नजर पड़ी, समझ गई कि ध्यान अब मेरी तरफ है। सज्जनों, किस प्रकार बताया तीसरी बात में, कैसे भला? हर बार मिले कोन्या। शादी फिर भी हो जागी, तेरा मामा फेर मिले कोन्या। हो शादी फिर भी हो जागी, तेरा मामा फेर मिले कोन्या। ये पांचों उंगली नहीं बराबर, शेरों पे जेर झिले कोन्या। जो खिलजी ने रच राख्या, कहीं अंधेर मिले कोन्या। ओ जो खिलजी ने रच राख्या, कहीं अंधेर मिले कोन्या। फिर जिंदा शेर मिले कोन्या रे, जिंदा शेर मिले कोन्या। रह ग्या नैनों में जल कोन्या। हो मैं गाऊं तू सुणता जाइए, बिन करतब के फल कोन्या, बिन करतब के फल कोन्या। ओ भैया, मामी के द्वारा दिया हुआ संदेश सुन लिया के फंदे में तेरा मामा है। सजी हुई घोड़ी को छोड़ के बादल वहां पहुंच गया जहां से गीत की आवाज आ रही थी। अरे मामी तू? हाँ मैं। आंख में आंसू भर ल्याई। तूने क्या कहा, फंदे में तेरा मामा? के हाँ, तेरा मामा फंदे में है अलाउद्दीन खिलजी की। और अगर तुम में थोड़ी सी भी गैरत बाकी हो तो अलाउद्दीन खिलजी से अपने मामा को छुड़ा ले, और अगर गैरत बाकी ना है तो फिर मैं उसकी बेगम बन के जाऊं, फिर अपना आप छुट जाएगा। आंखें लाल होगी, खड़ा हो गया वीर, और सज्जनों, सर पे रखा हुआ सेहरा उतार दिया। आखिरी बात में क्या लिखा और कैसे भला? अरे सुण मामी की बात बली ने, सुण मामी की बात बली ने, घोड़ा वापिस फेर दिया। जहां गीत गावे थी जनानी, मोड़ चरण में गेर दिया। और जहां गीत गावे थी जनानी, मोड़ चरण में गेर दिया। इस हिंदू कुल की लाज रहे न्यू, हाँ। ऊंचे सुर में टेर दिया। पाछे ब्याह रचाऊंगा तेरा, चल दिल्ली को शेर दिया। ओ पाछे ब्याह रचाऊंगा तेरा, चल दिल्ली को शेर दिया। अरे जग में ज्ञान बखेर दिया रे, जग में ज्ञान बखेर दिया। जय करण तेरे में छल कोन्या। हो मैं गाऊं तू सुणता जाइए, बिन करतब के फल कोन्या, बिन करतब के फल कोन्या। गीत गावती चाली, बादल गीत नकल कोन्या। मैं गाऊं तू सुणता जाइए, बिन करतब के फल कोन्या, बिन करतब के फल कोन्या।